بسم الله الرحمن الرحيم. ألف لام را تلك آيات الكتاب المبين. إنا أنزلناه قرآنا عربيا لعلكم تعقلون. نحن نقص عليك أحسن القصص بما أوحينا إليك هذا القرآن وإن كنت من قبله لمن الغافلين. نحن نقص عليك أحسن القصص بما أوحينا إليك هذا القرآن وإن كنت من قبله لمن الغافلين. إذ قال يوسف لأبيه يا أبت إني رأيت 11 كوكبا والشمس والقمر. جميل أحسنتم. يا أبت إني رأيت 11 كوكبا والشمس والقمر رأيتهم لي ساجدين. يا أبت إني رأيت 11 كوكبا والشمس والقمر رأيتهم لي ساجدين. صدق الله العلي العظيم.
अमे खतर तिलावत कलाम पाक पेश करने बाबत करन मौलू मीर हादी मकतबुल कुरान 5 पेटन यम करन कुरान मजीद के कैंसल आयात तिलावत तो एक रोटने बर मोहम्मद व आले मोहम्मद सल्लल्लाहु अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल मुज़म्मिल कुम लैला इल्ला कलीला निस्फहु औ इनकुस मिन्हु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिलिल कुरआन तरतीला इन्ना सनुल्की अलैका कौलन सकीला इन्ना नाशियतल लैली हिया अशद्दु वतौअक़ वमुकीला इन्ना लका फिन्नहारि सबहन तवीला वज़्कुर इस्म रब्बिका वतबत्तल इलैहि तबतीला रब्बुल मशरिक़ि वल मग़रिबि ला इलाहा इल्ला हुवा फत्तखिज़्हु वकीला वस्बिर अला मा यक़ूलून वहजुरहुम हजरन जमीला वज़रनी वल मुकज़्ज़िबीन उलिन निअमति वमहिलहुम कलीला इन्न लदैना अन्काला वजहीमा वतआमन ज़ा गुस्वतिन वअज़ाबन अलीमा यौम तर्जुफुल अर्ज़ु वल जिबालु वकसअनत जिबालु कसीबम महीला इन्ना अरसलना इलैकुम रसूलन शाहिदन अलैकुम कम्मा अरसलना इला फिरऔन रसूला सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। मीर हादी मकतबुल कुरान 5 पेटन या साहिबल जमाल व या सय्यिदल कमर या साहिबल जमाल व या सय्यिदल कमर मिन वजहिकल मुनीर लक़द नुविरल कमर ला युमकिनु सनाउ कमा काना हक़्क़ा ला युमकिनु सनाउ कमा काना हक़्क़ा बाद अज़ पैगंबर गुज़र की मुख्तसर नात रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युज़न शआर शान महफिलन हो जितलावत कुरान पाक पढ़ियो नात रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश करने वान जला नात रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश करने का मुझ दावत सय्यद मुर्तज़ा अली मकतबुल कुरान 5 सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद व आले मोहम्मद। मुस्तफा मुस्तफा
मुस्तफा मुस्तफा आका आका या शाह मदीना वल्लाह वल्लाह मनम आशिक शहदा मनम आशिक शहदा मौला मोहम्मद मौला मोहम्मद मौला मोहम्मद मौला मोहम्मद अल्लाह के महबूब प्यारे मोहम्मद कौनैन के आंखों के सितारे मोहम्मद ये नाज़ हमको क्या मारे मोहम्मद ये नाज़ हमको क्या मारे मोहम्मद नबी अल्लाह हबीब अल्लाह रहमत अल्लाह रसूल अल्लाह आका नबी हमारे सल्लल्लाहु सारे सारा जा पुकारे मौला मोहम्मद मौला मोहम्मद मौला मोहम्मद दिल का सहारा है जग का उजाला है प्यारों से प्यारे रसूल अल्लाह अच्छू से अच्छे ऊंचू से ऊंचे से आका हमारे रसूल अल्लाह मौला मोहम्मद मौला मोहम्मद मौला मोहम्मद मौला मोहम्मद सरकार ने बंदों को खुदा से मिलाया इंसान को जीने का सलीका सिखाया दिल दिल से मिलाया है गले सबको लगाया दिल दिल से मिलाया है गले सबको लगाया अल्लाह अल्लाह शाय वाला नहीं देखा आप जैसा या नबी या नबी या नबी मेरे हाजत रवा या नबी या नबी या नबी या नबी मेरे हाजत रवा या नबी जो इश्क में सरशार हुआ है हसनैन के नाना से जिसे प्यार हुआ है जो इनके घराने का वफादार हुआ है रोज़ाए नबी का जिसे दीदार हुआ है हर हाल में जन्नत का वास्तार हुआ है ये दीना ये भरोसा ये वसीफा है हमारा आका नबी हमारे सल्लल्लाहु सारे सारा जान पुकारे मौला मोहम्मद मौला
सईद मुर्तज़ाई दस्तूर मुताबिक दिम दावत महनाज फातिमा तो बे साथी चीफ स्टेजस पे तिम करन मनकबत अमीरुल अली अबी तालिब पेश सलवात बर मुहम्मद أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم السلام عليكم ورحمة الله وبركاته बहुत दिल आज़ाद अली अली बहुत खराब आबाद अली अली जानम फिदाया औलाद अली अली जानम अली अली जानम अली अली जानम अली अली जानम अली अली बाबा अली है नंबर अव्वल अली है Kotor. Hapur khal hapur. Hapur ini khal hapur khal hapur. Ya tak makan dia. Ya tak makan dia. Masih masih lama dia. É para na pátria. É pote. É pátria. Pagna. Nier. खराज पेश दिन बापत असाज दोन सूरत सूरह मुबारक नूर सूरह मुबारक तहरीम
खिदमत तक एहतमाम कर्मुत चूंकि मिसाल के जाल नकात या मिसाल को बाकायदे आगाज करो ये मिसाल के जरिजात या अमिक तौर तरीके इत पेश अत मज कम कवायद रियायत कर बापत कर दस बस जनाब खादिमुल कुरान मौलाना निसार उमरा सबस जे स्टेजस पे तिम करन अमी पूरे मीटिंग का बयान जनाब शेर खुदा ने खुदा अपनी तलवार को रोका था Iman devi jai ras akhir di minute bas kal nisa so maklai bas अब अत्रे jai ras bas jai ke thoda buka par bhi hum hey bini Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله الذي جعل كمال دينه وتمام نعمته بولاية مولانا أمير المؤمنين علي بن أبي طالب عليه السلام وردنت يحق زينت yemi silsilik boniye gar Hazreti Ayetullah Aga Seyyid Yusuf A'lallahu Makamuş temsindi siyasımız tasidi ruhi pur futuhatlı بر محمد و آل الأطهار اجمعا مخصوصا صلوات قائد الثاني حجة الإسلام والمسلمين مرحوم
मरहूम अलहाज आगा सैयद मोहम्मद फजलुल्लाह अलैहि रहमत व रिजवान ब्याक कलब सलावत। अनिल जवान साल कायदे रहनुमा तस्ली सेहत सलामती तो मजीद तौफीक़ात हुसूल याबी खैर खुसूसन ब्याक सलावत। बस मैंने सुन गुजरो सुन करो मैं इल्तमास कि अच्छे ना शाज जंबलिंग ज्यादा पहनत यथ मज शोर गसनुक इम्कान ज्यादा मगर वह अगर तुम मेनिस इल्तमासस कान थो आज तुम कर यानी चीज़ पे कंट्रोल यानी प्रत बह करान जिम्मेदार करान पानस पत ब्रो दुचन खोवन अगर तह कर दुचन खोवन पत ब्रो ग सारी जिम्मेदार पान पाने तुम करो अत पे कंट्रोल अत कन गमिस वो थप कर बुथ गमिस वो थप कर दुचन खोवन तो तमिस वो खामोशी कर खुसूसन ये लकट लकट बच्चे यम कंट्रोल कर सख्त मगर आज तह कमाल हावन यम कंट्रोल कर जिम्मेदारी अजकिस इथे पे अगर सबूत दोहस रोज मे याद शायद परस प्रस दुत फ़खरस पे यह कमेंट सारे खत बेहतरीन डिसिप्लिन या प्रोग्रामस मज रूद सह त्रुवालज प्रोग्राम ये 5 अंदर तो आज चूंकि गैदरिंग ज्यादा अमकन मे बासान मतलब यह जिम्मेदारी लकट लकट बच्चे कंट्रोल कर इंशाअल्लाह उम्मीद थाव आज ग पत्म वरी खुद बेहतरीन डिसिप्लिन मुजाहिरा गो चीज कि अजुक प्रोग्राम यह मुसाबिक़े हुस्न क़िरात तरतीब न कि थोड़े किरात सूरह तहरीम और सूरह नूर मगर सह ये बरादरान लड़के कुरा साहिबान सिर्फ इन खतर तो कोर तिमन 27 माह रजब मरहल निहाई तो जाय हूं ऐलान गह वात तमिच इन्फॉर्मेशन लिहाजा थो तुम तैयारी तमुक लिस्ट तिर अगह शाम तान तो यानी लिस्ट हूँ तुम पे जाए तमुक मुशखस कर सूरह तहरीमस मज टॉप 10 आसान सूरह नूरस मज टॉप 10 आसान इथे पे तरतीलस मज टॉप 10 आसान तह मज 3 बख्शन मज पगह सूरह नूर सूरह तहरीम तो रिश्ते तरतीब यह गई 27 माह रजब तो वह अजुक प्रोग्राम अमुक आइन नाम कुरा साहिबान थावन खास तवज्जो बे अक लट शायद रोजी जहनस मज मरहल मुकदमाती गो तह मज ये पन रिजल्ट चेक कर सह कर अगर कंस बास मे मा ओड नंबर या अख नंबर कम गोमुत मे गोस यह बे आसन सह पन रिजल्ट चेक कर तो अगर कह क्रॉस चेक कर बेस सस बास बेस दित नंबर 2 अलाव मे बासान अमिस गीत आसन तम सुन तू तुम चेक कर प्रत कुन किस्म आज़ादी कह कैदो बंद कह इथे पे अजकिस मज अजुक मुसाबिक़ ये अत मज ٲखरस पे यमिस खुश गस पन रिजल्ट चेक कर सह यथ ब्रो कुन सह पन रिजल्ट चेक कर मगर तम खतर ब्रो कुन यून अस नश या हाव नतज तो तुज वीडियोग्राफी तो यम वनकस यतनसन नशरियात खतर मामूर अमे वराई अगर मकतबों मज कह जिम्मेदार प्रत कारियस बनाए अलग अलग वीडियो सह थाय सेव अम मूजूब कि सह हेको सुबह रिजल्ट के तौर पेश कर मैंने गोबरो
इम कारीन हजरात तो थो तवज्जो अजकिस मुसाबकस मज तजवीदस 20 नंबर साउत 20 नंबर लहन 70 नंबर वक्फ इब्तिदा 20 नंबर इत थो तुम याद यह महारत पकन तुम इंशाअल्लाह ब्रोट कुन तो तुम सारी अम चीज नश बाखबर जे नेशनल स्टेज क्रैक कोर तो सन कोशिश इंशाअल्लाहुल मुस्तान नव इंटरनेशनल ते एंटर कर तो यम चीज लगनो तुम तत जरूरत यथ पे मैं अर्ज कोर तुस खदमत मज तजवीदस 20 नंबर यानी युस ते साहिब युस ते कारी मोहतरम यत तिलावत कर किरात कर अमिस तजवीदी एतबार अगर अम कह गलती तजवीदी खता कोर यथ पे तुम तजवीद परमस अहकाम हरूफ सिफात मखारिज प्रत अकिस गलती गि अख नंबर कम यानी तुम हेकू पाने पे खतर जज बनित प्रत अकिस गलती गि अख नंबर कम यह गो कम एतबार तजवीद एतबार चाहे गुन्ना अम कोर न या तथ जाय कोर तो बेजा मद अम पुर न या अम पुर तो न कहें इथे पे सिफात के एतबार से तफखीम तरकीक या तो बेजा या तशदीदो बाकी चीज युस रईज खता ये आम यानी तशदीद बेजा पर्न या आसुन तो तत न पर्न अगर कह अख खता गस प्रत खतस अख नंबर कम सऊदक एतबार 20 नंबर सह गो यह कि उस्ताद मोहम्मद सिद्दीक मिनशावी यम सुन तुम तकलीद करान तम युस मकता पोर्मुत तह तुई मकता अकिस अकिस शहस मज पर्न अम्मा इजाजत यह कि अगर कह तवील पहन मकता यथ न तुम अम किस्म इस्तात कि तुम हेकू बराबर अकिस शहस मज पर दोयम शाह खालना इजाजत कहन नंबर गि कम मगर अगर कह अम पत त्रेयम शाह खाल त्रेमिस नफसस मज पर प्रत अकिस मकतस मज प्रत अख शाह एक्स्ट्रा खालनस मज अख नंबर इत पे नंबर कम गसान तमे कोर अर्ज बे वन लिहाजा हेकू तुम सारी पे खतर जज बनित लहन के एतबार यह कि चूंकि तुम तकलीदी मरहलस मज यथ पे मोहम्मद सिद्दीक मिनशावी युस मकता यथ पर्दस मज यथ मकामस मज परान तुम हू बहू तसंदी पे सह मकाम पर्न बयातो रस्तो नहावंदो हिजाजो यम सारी तम सिंदी पे तो यत सह आगाज करान तति आगाज कर यत सह इख्तिताम करान तति इख्तिताम कर लहनस मज कत गि नंबर वन कट सह गो यानी यथ उसलूबस मज युस सुबुक मिनशावी सुन उस्ताद मोहम्मद सिद्दीक मिनशावी तिथे पे अगर कस तुल त्रावस मज फर्क गई प्रत अकिस खतस सह खता मुजरा अख नंबर कम तखरस पे वक्फो इब्तिदा यानी सह तिथे पे इत पे तम वक्फ इब्तिदुक इजहार कोर्मुत सूरह तहरीम सूरह नूर तुम तिथे पे कहीं नंबर गि कम मगर अगर कस परान परान तिथ पे शाह मोकलो तम कोर इब्तिदा तिथ पे यानी युस ऑड बासे तथ गि ततनस अख नंबर कम यम मुलाहिजात आयन नामिक तो वन गि रस्मन अमे मुसाबक कार्रवाई शुरू अमिस गुजरो paga mensagem sua
Khandır koyran. बस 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 जज़ाकल्लाह जज़ाकल्लाह बस जज़ाकल्लाह बस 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 जज़ाकल्लाह बस मौजे 5 ये कमेटी मज कारकुनान मज बेलूस कारकुन यम परवरदिगारन पन्निस जवारी रहमत मगफिरतस कुन नी मरहूम मोहम्मद कासिम पर्रा यहंद इसाल सवाब खतर परो तुम गोड़ सलावत सन अजीज मेहमान यमो तुन तशरीफ अशमन खैर मुकदम अर्ज करान यथ पुर रौनक तो बाबरकत मुतबरक महफिल मज अम सथन ये महफिल हज यह रौनक यकीनन गई दुबाल मैंने गोबरो वह आखिरी कथ यह कि आयन नाम के हवाल अगर कंस कन्फ्यूजन रोद सह पृछित बह कर तथ कथ बे वजाहत अगर न तो सह वो इत तुम वन ये मकतब कासरी माला डल पे लेखो नाव तो करो कह ये प्ले अम खतर अर्ज कि बा अर्ज माजरत अजुक प्रोग्राम सिर्फ तो सिर्फ मुसाबिक़ हुस्न किरात तो वह यमो बचो यतनस मनकबत वनकबत पुर यह सिर्फ तो सिर्फ यथ मकतबस ये प्रोग्राम यमिक इंतजाम इंसराम करान सिर्फ यमन खतर मुख्तसरन यमन तिलावत नात तो मनकबत ताकि तह रोज जहन नशीन कंस मा ज्यादा असल ट्रीट करान तो तह मा बे नजर वुचान ना तो बेन चूंकि यमे मकतबुक इंतजाम इंसराम यह प्रथ जाय थोमुत अत यह फैसलिटी एक्स्ट्रा तो सह चीज मद्देनजर थवित करजो न तंग कह लिखो नाव करो यथ पे यथ प्रोग्रामस मज कहन त गुंजाइश हाँ यथ पे पतम लट वनान बार बार वनकस तक लट कर अमुक तकरार
सह गो यह कि यम लकट लकट प्रोग्राम तुम पन्न मकातिबन मज बरगुजार करू या यम करान तश मगर तुम करान सिर्फ अक्सी मकतबस सतन पन्नसी मकतबस सतन तमक तुल त्राव करान तुम बढ़ायू रचना अमिच अत दियो वुसअत 3-4 मकतब अगर तुम 3-4 मकतब पूल बनायो पन्न पन्न मकतबन मज पत तत तुम लकट लकट प्रोग्राम करान इंशाअल्लाह मुस्तान सह समर बख्श समरावर इंशाअल्लाह फायदेमंद बस बे अक लट इल्तिमास प्रथ जिम्मेदार खुसूसन कोरन तो इन सोन गोबरन वन पानस पत ब्रो थो ख्याल शोर गोस वन गन कह तिमन कारी साहिबन यत किरात परने युन हौसला अफजाई तुहज तुह बूजू तिमन पत दियो दादो तहसीन यत लायक दादो तहसीन आस यत मकतस मज तिम बड़ बेहतरीन कारकर्दगी मुजाहिर करन अम खतर पन इस्तिलाहात तुम पता सारे खुद बेहतर माशा अल्लाह जज़ाकल्लाह बारिकल्लाह अल्लाह अल्लाह यमो कलिमातो सत अगर तुंद दादो तहसीन कंसी ज्यादा मरकूज गो तमिस तथ मज नंबर अलाव लिहाजा गुजारिश बे अक लट यह कि तिम यम वन सान मुसाबिकात यमन प्रोग्रामन मज बेहवान तिम बेहन तिम थावन याद यथ प्रोग्रामस मज कित बिहुन आसान प्रथ प्रोग्रामस पन नवियत अलग जश्न तथ अलग आसान तथ मज शोरे आसान मगर युस मुसाबिक़े हुस्न किरात यथ मज जरूरी परन वोल योत सज आवाज गन बाकी गरी आसन पिन ड्रॉप साइलेंस अगर पज पठन तुम अत मज आज साथ दियो यह बह मान यह तुहज मिन्नत पानस पे तिकाज जमलिंग आसनिक सबब सख मगर उम्मीद मे इंशाअल्लाह इत पे मेनिस वनस कान थावान आज कोर मे इब्तिदानी अर्ज यह बे अक लट तुम पन्ने तरफ इल्तिमास करान खुसूसन ये मुअल्लिमात मुअल्लिमीन साहिबान साहिबात तुम थो तवज्जो तुह कर वन अत चीज़ पे कंट्रोल तो यम लकट बच्चे तो इत पे ज्यादा शोर करान अगर यम यतकी आसन यमन गुजारिश तो यमन कुन थावन खास जोन अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू वन गस रस्मन कार्रवाई मुसाबिक़े हुस्न किरात कुरान करीमुक आगाज हदिया मोहम्मद वालिल अथारक सलावत अच्छा क्या शोर शुक्रिया नाज़िम आला शरई तालीम मुस्लिम मकातिब जनाब निसार अहमद बुरा साहब यमो ताई ब्रोट कनी यमि मुसाबिक़े हुस्न किरात यम जन आई नाम और ताई ब्रोट कनी पेश खास कर मुज़फ़्फ़रा हजरात यम थावन यमन नक्कर खास ख्याल ताई ब्रोट कनी पेश के चूंकि वक्त गो वारिया ज़ियर यजन बड़ी नशस्त छे अमुक बाज़ाब्त आगाज करो मुसाबिक़ु तो अम खतर दिम कर माइक हवाले यम जन सन दावर हजरात
कारी बशारत साहब कारी इमदाद अली मीर साहब यमन गुजारिश करान जे तिम समावन पन क्वेश्चन तिम करन अनाउंस कि इस करियर नोट कुन यून बाकी यम सन तिम लवाजमात आसन तिम करन तिम पाने फिलअप फुलफिल अम खतर छुस बे बे जनाब कारी बशारत दार साहबस कारी इमदाद अली मीर साहबस गुजारिश करान जे तिमन अगर कह अथ बारस मज कुरा हजरातन वन तम हिंदी अल्फाज कर बयान तो बे कर कर तिम रस्म जनाब बशारत सरदार साहब तो कारी मीर साहब अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू मोहम्मद व आले मोहम्मद सल्लल्लाहु أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على سيدنا محمد وعلى آله الطيبين الطاهرين المعصومين رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي أولا تسالي خزارا من خدمة اسمس ولادة وسعادة مولى الموحدين أمير المؤمنين علي بن أبي طالب عليه الصلاة والسلام مبارك باد يميز ناظم أعلى شعبة تعليم ومسؤول مكاتب سن عزيز أستاذ مولانا نثار احمد گوڑا صاحب یمو تۄہہِ برونٛہہ کنہِ تفصیلاً ییٚمہِ مسابقُک آیِن نام پیش کوٚر انشاءاللہ اُمید چھِ کہِ تمام قُرا صاحبان یِمن پارٹِسِپیٹ کرُن چھُ تِمو آسہِ دیان تھوٚومُت اتھ اکھ چیٖز کرٕ بہٕ ایکسٹرا پیش سُہ چھُ یہِ کہِ اَسہِ چھُ گۄڈٕنیتھ سورہ مبارک نور امیُک مسابقہٕ مشخص تھوٚومُت تہٕ اتھ منٛز چھُ تۄہہِ لٲزِم کہِ سورُے یوٗتاہ آیت نمبر 35 پٮ۪ٹھ 41 تامتھ
तोहि तकलीदी मरहलस मज याद कोर्मुत छु सु छु सोरे त एम पत युस सूरह मुबारक के तहरीम गसे सो आज इंशाल्लाह नेस आयत नंबर 7 या अगर कंसे पन चॉइस गसे सो है आयत नंबर 8 इला आखिर पे इस करो आगाज ये मुसाबिको जिस वर्णन मुसाबिक है सूरह मुबारक है नूर अतमजिद मकतबुल कुरान कुमिनु पे कारी दिलावर हुसैन السلام عليكم ورحمة الله وبركاته. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الله نور السماوات والأرض مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم في بيوت أذن الله
أو كظلمات في بحر لجي يغشاه موج من فوقه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير الصافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون صدق الله العلي العظيم صلوات अगर बेक और रेड का दोइए बस ना ट्राई इसका उस गुड श्योर قاری دلاور حسین مکتب القرآن امیرو پیٹ مریم قاری فرزاد علی مکتب القرآن منشور
بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحیم मोज़ज़ सामीन उलमाए किराम व उस्तातिज़ा किराम मेरे प्यारे भाइयों और बहनों अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु नूरुस समावाति वल अर्द مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم. في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال. رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة. رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما
يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله. جميل أحسنتم. والله يرزق من يشاء بغير حساب. والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه. والله سريع الحساب. أو كظلمات في بحر اللجي يغشاه موج من فوقه موج من فوقه سحاب. ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور. ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات
Jazakallah Qari Hasan Ali. Emergency basis Qari Sunnah Dimodawat. Akhtaza Kurshu Pura Sahibanan Khadri. Ki Yim agar Quran pet haram chu, yim thavan Quran ithekin phoji. Pat yim satin matlavan Quran asan ban karan. Jैसे नई कारी शिवा की मंच का लगा टाइम छाड़ने से तब से जो उसका साथ वक्त जाए जैसे गुजारिश कि तो एक कुरान पे करियो मिशन का स्पानस्ता चॉइस से कुरान पे करियो या ज़बानी करियो और कुरान की सुन्नत और रिस्पेक्ट बंद करांगे एम्पतियन कारी फिरदौस अहमद मक्तबुल कुरान अब्बासाबाद नौगांव السلام عليكم ورحمة الله وبركاته. أعوذ بالله من الشيطان الرجيم. الله الرحمن الرحيم. الله نور السماوات والأرض مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم. في بيوت نازل الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال. رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة
الصلاة رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه والله سريع الحساب أو كظلمات في بحر اللج يغشاه موج من فوقه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون صدق الله العلي العظيم
दिल्ली के कारी मोहम्मद अबूजर मकतबुल कुरान कादीपुरा يلا شي مزبط قطن अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الله نور السماوات والأرض مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال رجال
لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه والله سريع الحساب أو كظلمات في بحر اللج يغشاه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون صدق الله العلي العظيم
जज़ाकुमुल्लाह चूंकि नमाज टाइम नजदीक यह रिश्ता इतरातस मज सूरह मुबारक नूर अतमस निशस्त अवदुक गॉडनिक पार्टिसिपेंट आखिरी पार्टिसिपेंट कारी मुंतजिर हुसैन मक्तबुल कुरान गाड़ीपुर أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الله نور السماوات والأرض مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون
يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجده الله عنده فوفاه حسابه والله سريع الحساب أو كظلمات في بحر اللج يغشاه موج من فوقه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون صدق الله العلي العظيم.
जानो आखिर स्टार्ट बराबर 10 बजे तो तमाम तलबा तालिबात से गुजारिश कि 2 बजे सफर के या जलसे क्लास में जमा तो इधर कोई खावर डिसिप्लिन में खास ख्याल इस पर हिंदुस्तानी बहुत हुआ तो इनके में बात की ऐसे ये तालिबात